जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो मैं लेके आ गे हंव। त संगवारी हो, आज मैं ह तालाब म खड़े हवं। हमर गांव के तालाब हे संगवारी हो एहर, अउ मोर आगे म भी तालाब हे संगवारी हो। अउ संगवारी हो, फिर से वही पुराना मतलब घिसा पिटे वाला वीडियो आप मन बर लेके आए हंव आज मैं। त संगवारी हो, वीडियो म बने रहा, लेकिन आज थोड़े गोठियाए के कला ह बदल गए हे संगवारी हो। अच्छा। त चला संगवारी हो, वीडियो म बने रहा। अउ अभी मैं आप मन बर मतलब एक पीछे से तगड़ा व्यू दिखात हंव संगवारी हो, जिहां सनसेट होत हे, मतलब सूर्य ह डूबत हे। त चला संगवारी हो, वीडियो म बने रहा। ये देखा संगवारी हो, सूर्य ह अभी ये जगह ले डूबत हे, मतलब नीचे जही। अउ कतका प्यारा सीन दिखत हे, देखा संगवारी हो, तालाब ए दे। अउ ये का, ये जियो टावर के खंभा भी हे। अउ ये देखा संगवारी हो, मोर दोस्त हे जगह बैठे हे, अउ मैं ये जगह व्लॉग वगैरह बनात हंव संगवारी हो। अउ पीछे म हे मतलब हमर गांव के दे तालाब, ये ह मेन तालाब हे संगवारी हो, एला डबरी बोलथे। त संगवारी हो, वो देखा, ए दे नहाए वगैरह आथे हमर गांव के मन, ए दे। त देखा संगवारी हो, हमर गांव के तालाब कुछ इस प्रकार से हे। अउ इहाँ मतलब मच्छी वच्छी पालन भी होथे। अउ ए दे मंदिर वगैरह भी हे संगवारी हो। ए दे हमन ओ जगह अड्डा हे संगवारी हो हमन के, ओ मतलब का कथे गा ओला गा, लाल मंदिर कथे का हे, हनुमान मंदिर। हनुमान मंदिर हमन के अड्डा हे संगवारी हो, ओ जगह बैठथन जतका झा, ओही जगह नहाथन संगवारी हो। ए देखा, ए महिला घाट ए, अउ ए दे बीच म मस्त पार हवे संगवारी हो। ए देखा, हाँ, बहुत ही सुंदर हे हमर गांव के तरई नरवा हा, चिरई चिरगुन सब हा। ए देखा, गजब के सीन दिखत हे संगवारी हो एती के हर। त चला संगवारी हो, वीडियो म बने रहा। संगवारी हो, ए डहार हमन जाथन। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। आप मन ला बता नहीं सकंव उसने। त ए दे, ए डहार भी मस्त हे संगवारी हो। ए दे पर्सनल बनवा दिन हे संगवारी हो, जगह चार पांच झिन आथे बस खाली। कबीरधाम गांव बर्बादी की ओर जा रहा है। उसने का। संगवारी हो, आप मन बर मैं अच्छा से अच्छा वीडियो नी ला सकत हंव, लेकिन संगवारी हो, एक दिन मोर चैनल म ऐसे वीडियो आही, बहुत तगड़ा वीडियो आही, त जावा चैनल सब्सक्राइब कर दे रहा, एक न एक दिन जरूर तगड़ा वीडियो आही संगवारी हो। अभी भले घिसा पिटा वीडियो आत हे, लेकिन एक दिन भी मोर करा, मतलब एक दिन जरूर मोर करा मतलब मोबाइल आही अच्छा सा, अउ एक दिन मतलब कैमरा वगैरह आही संगवारी हो, त जरूर से जरूर तगड़ा वीडियो आही। निशान बाद में तगड़ा वीडियो आही। तेला देखे भी नहीं पा। त पछताहा वो बेला मा। संगवारी हो, ए दे मोर दोस्त ह कुछ बोलना चाहत हे। ए बोलत हे कि संगवारी हो, जावा वीडियो ला मतलब चैनल ला सब्सक्राइब कर दे रिहा, अउ तगड़ा वीडियो आही ना त सब्सक्राइब कर रिहा, टिडिंग बाजही, नोटिफिकेशन आही, तहाँ जाके तुमन देखे पाहा। अउ सब्सक्राइब नहीं कर रिहा थोड़ी आही तुहर में, जावा जल्दी मारा ओला ढाल पेला दिहा सब्सक्राइब बटन ला। ए, गाड़ी स्टार्ट कर। बस संगवारी हो, मिलबो एको ठो नवा वीडियो में। अउ ऐसे ही मजाकिया टाइप से हमन तो व्लॉग वगैरह बनाथन अउ मजाक करते रहथन संगवारी हो हमन। लेवा, मिलबो एको ठो नवा वीडियो में।